रे कौन बारे निकल बाहर। का हो देख बाहर निकल। अभी आई तो निकल दे बाहर। अरे निकल जोर से लागल बाहर। अरे अभी आई तो निकल जाई। आधा घंटा भइल तोरा आइले अभी बात है। तू देखला बा मोटरी के काटा फसल बता रहा आधा घंटा काटा फसल बचा कुछ पर हम ना निकल जा निकलबो कहां तनी ना निकलम हो। ए तोर हटे कहां है तका ए हम बोल रहे हमरा से जबल नहीं करते हम छोड़ है तक मुड़ी पर चढ़ कर डांस करबा का तू ना निकल बे हां तोरी को सब का ठीक बा मत निकल ना देखो ना का करो जा जरूर खाए को तू खा ले जा रोका तार व्यवस्था करतनी तू एक काम करो हगलाई में आइलाई में आलाई में कहाँ बानी जी इंटरव्यू देवे नहीं थे जाए के। अरे आ गई हो तो जल्दी आई का हो पकड़ी है चश्मा लगाई। चश्मा लगा के जाई हाँ ठीक बा रुको जाता नहीं ठीक बा अब जाई हाँ जाई ठीक बा ए जी सुनी ना हां रोवो नु सब भुलक्कड़े बानी का भइल बा इंटरव्यू देवे जातनी आ हई फैलवा छोड़ के जातनी। अरे हमरो ना बीमारी पुराना बा हमेशा कुछ ना कुछ भूलते रहनी है। ठीक बा तू घर में रह हम जाते हैं इंटरव्यू ठीक बा जी बढ़िया से ध्यान दे। बाग मरे दे सवेरे हिंकर मुंह देख लेनी अब तो हमार नौकरी यही का ना मिली। ए तोर मुंह देखला के बाद हमरा का नौकरी लग जाता जाता खराब करके धर दे रे हे जब पीढ़ाई धले रहनी आ कौन सब तिनिया चोरा लेहलस काल्हे नया बनवा के हम मंगवामी। हमरा से का पूछे तेरे अपना पढ़ाई के सुना ढेर गरिया मत। आ तहरा से ना पूछी त केकरा से पूछी ए घरवा में तहरा से वो बढ़ले के बा का हम बन दे तर हमें पढ़ाई धाले ले बनी। काल हमर सलाई तही चोरैले रहलिस तोरे घर में से निकलू है। सुना देख चोरी नत कहने तो जान तो नहीं खू आज पिढ़ैया ना मिली नु त तार हम पाहे लगा देम बुझ गलू जाए पूछ लीला चोरी कहीं के। ए केने बारू हो कहा जी ए ने आओ आ गई नी भइला मीट खसी के मीट 1 किलो बा खसी के मीठा। हां बनावा चपल जाओ आइला फाइल। आइए जी इंटरव्यू देवे नहीं त का भइला। अरे इतना जल्दी नौकरी कहाँ मिले वाला बा ना फिर देखल ली आगे ठीक बजा ठीक बा जी ए केने बारू हो आ गई नी ए जल्दी आवा ओइलो सब्जी लेके आइल बनी। अरे इतना कहे के पटिया मछली लिया दनी है। अरे खोइबू ना तो मोटइबू कैसे चलो बनावा। उहाँ के कहतनी कि मैं मीट बा लेकिन मैं मीट तो हल नहीं नहीं। ए का देखो तारू हो ए जी रउवा कहतनी कि मीट लेके आइल बनी आई में खाली आलू बाही देखे। अरे ले चला जल्दी मीट बनाओ बढ़िया बनैया तन तेज बनैया ठीक बा चलिए आई बनाओ लो। बनी रंजना ए रानी केने बड़लो के हा आ गई नी। अरे भैया तू प्रणाम भैया। खुश रह का समाचार बा भैया घर के। घर के सब समाचार ठीक बा एने गुजरत रही तो सोचनी तरह लोग हालचाल लेले चली। तू कैसन बड़ू रानी कैसन बिया दोनों बहन सुख से बड़ू नु भैया तहारा हमार समाचार पूछे के बात तो पूछ ओ लोग से हमनी के राय बात ना रहेला उ तो बुझाइबे ना करेले कि हमार बहन ही है। काहे ऐसन बात करत रू तू लोग दोनों भाई तू लोग दोनों जना बहन बड़लो तू लोग राय मशवरा से ना रहबलो ठीक से ना रहबलो तो गांव जवार का कही उ लोग कोनो काम धंधा पे बा लोग ना कहीं नौकरी भइल कि ना अभी नु लोग के ना भैया नौकरी कहाँ मिलल वहाँ के गोपालगंज शुगर फैक्ट्री में अप्लाई कैले बानी नौकरी खातिर लेकिन अभी तक कोनो सुनवाई ना भइल। अच्छा अभी ना कोई नौकरी ना भइल ना भैया रानी भी आ गई। हां ठीक बा खुश रह। देख लो केहन जाती है। का रानी कैसन बड़ू उ कहीं काम धंधा पे लगलन कि ना गोपालगंज शुगर फैक्ट्री में अप्लाई कैले बने वहाँ के। ठीक बा भैया चली पानी उनी पी ली कुछ। ना बनी ठीक बा मुश्किल नहीं है हम तनी जल्दी में बानी फिर कब आएम तो बैठ के इत्मीनान से पानी उनी पियम। अच्छा, ठीक बा ठीक बनी बा। चलते हैं तो हम अरे मरद दे लोक दे तोरा रे काहे ना का लोको ए हाथी होते हैं हाथी जगह चाहिए तोरा तू हटाओ के हटा चल जगह चाहिए ए छोट और छोट खानी बतिया ए बड़ खनी रह ठीक बा आजा के आलू छिला आलू नौकरी मिल गल है दे ए तू जाके आलू छिला आलू हमरो नौकरी मिल गई तोरा कोई नौकरी दी रे तहरा के कौन नौकरी दी गोपालगंज शुगर फैक्ट्री में इंजीनियर के नौकरी मिलल बा ए तो हमरो इंजीनियर के नौकरी मिलल बा बे झूठा कहीं का झूठ तू बोलत रही बा कि झूठा ए केने बारू हो ए केने बारू हो पूरा किया लिया बनी
अरे रंजना हाँ अरे जी। जल्दी आओ हने आओ। का हजी अरे बैठो बैठो है जा। का बोले? अरे हमरा नौकरी मिल गई, शुगर फैक्ट्री में इंजीनियर के नौकरी मिल गई हमरा। का रउआ नौकरी मिल गइल? अरे हो मिल गई, आ वही खुशी में अभी मोती चून के लड्डू ले आइल बानी, ओरिजिनल घी के। रंजना अरे हाँ भैया अरे भैया अरे भैया, आओ भैया आई बैठी। प्रणाम भैया। खुश रह खुश रह, प्रणाम भैया। खुश रह। कैसन बड़ा तारा लो? अरे भैया हमने के बहुत अच्छा बनी सन, लेकिन बहुत अच्छा समय पर तू आइल बड़ा। ए भैया सब बात छोड़ो, हमारा नौकरी मिल गई, आ वही खुशी में हम घी के लड्डू ले आइल बानी। अरे मिठाई खा पहले मिठाई। हाँ भैया खाना। विजय बाबू, ये मिठाई का असली हकदार राउर भाई बा। का बात करतनी? सही बात कहतनी हम। फैक्ट्री के मालिक से राउर भाई रो रो के विनती करत रहुन कि जब तक हमार भैया के नौकरी ना हुई तब तक हम नौकरी ना करब। भाई होके नु तो तारा छोटका भाई खानी। ई क्या कहतनी रहुआ? यह सच बा बाबू। जौना भाई के हम दुश्मन समझत रहनी है, ऊ हमरा ऊपर इतना बड़ा उपकार कैलस। ऊ हमर भाई ना भगवान बा। ए रंजना, जले हम अपना भाई से माफी ना मांगे नु तले हम अपने आप के माफ ना करे। अरे का करता रे हो? देखत नहीं कि गेम खेलता नहीं। अरे गेम खेलता रू, गेम छोड़ो, होई न पोड़ा किया का ई काना खुशी में जी। खुशी में हमार नौकरी लग गई शुगर फैक्ट्री में, वो इंजीनियर के। ई तो खुशी के बात बा जी। हाँ हो और नौकरी लग गई। हाँ। अरे ये तो खुशखबरी बोल रही बा। रामी, ठीक है बा। हाँ भैया जी आइए, बैठिए बैठिए बैठिए। प्रणाम भैया। प्रणाम भैया। दोनों मिठाइया तो है ने सब बाटे में होई, पहली खोआ के मिठाई खाई। अक्षय, ई तू जानत रही तारा नौकरी केकरा वजह से मिलला? अरे केकरा वजह से मिली? हमरा काबिलियत के वजह से मिलल होई, और ई केकरा वजह से मिली? ई नौकरी तारा काबिलियत की वजह से ना, तारा भाई की वजह से मिलला। ई का कहते लुआ? ये मिठाई के हकदार तार भैया बड़न। भैया फैक्ट्री के मालिक से रो रो के विनती करत रहलन कि जब तक हमार छोट भाई के नौकरी ना हुई तब तक हम नौकरी ना करब। बहुत सिफारिश कैला के बाद रउर जाकर नौकरी भइल बा। भाई होकर तोरा उ बड़ भाई के जैसन ले दे मिठाई, सबसे पहले अपने भैया के खियाई। असली हकदार है मिठाई के उहे के बनी। का जमुना भाई से हम इतना नफरत करतनिया, वो हमरा खातिर इतना कोइलस। भाई ना, हमरा खातिर भगवान बारो। भैया हम तेरा के अपन दुश्मन समझतनिया, लेकिन तू हमार दुश्मन ना, हमरा खातिर भगवान बारो। भैया हमरा के माफ कर दो भैया। अरे ना भाई, हम तरह के बहुत गलत समझत रहनी है, लेकिन तू बहुत अच्छा बड़ा बाबू। तू हमरा से माफी मत मांगा, हमरा गले लग जा। दीदी हमरे के माफ कर दी। तू माफी मत मांग हमरा से। बाबू आज के बाद हम कबू अलग न रहले ना भैया। हमनी के हमेशा एक रहले। हाँ भैया। ए चलो लोग, चलो। चलो खाना बनाओ लो, खाई लो।